અમદાવાદ થી મુંબઈ જતી અમદાવાદ મુંબઈ ડબલ ડેકર ટ્રેનના ડબ્બા હદ વચ્ચે છૂટા પડી ગયા સુરતના ગોઢાળા અને કુદસદ વચ્ચે ટ્રેનનો અકસ્માત નડ્યો ટ્રેનના ડબ્બા છૂટા પડતા મુસાફરો હદ વચ્ચે રળજી પડ્યા હતા ટ્રેનના ડબ્બાઓ છૂટા પડી જતા આગળના છ ડબ્બાઓ આગળ જતા રહ્યા હતા જેને કારણે છૂટા પડી ગયેલા ડબ્બાઓમાં મુસાફરી કરી રહેલા લોકોનો જીવ તાળવે ચોંટી ગયો હતો છૂટા પડી ગયેલા ડબ્બાના મુસાફરો હદ વચ્ચે અટવાઈ ગયા હતા ઉલ્લેખનીય છે કે ટ્રેનના ડબ્બા છૂટા પડી જતા રેલવે વ્યવહાર ઉપર અસર પડી છે રેલવે વિભાગના જણાવ્યા અનુસાર અમદાવાદથી મુંબઈ જઈ રહેલી અને મુંબઈથી અમદાવાદ તરફ આવી રહેલી ટ્રેનનો સમય કરતાં મોડી ચાલી રહી હોવાનું જાણવા મળ્યું છે अहमदाबाद से मुंबई सेंट्रल की तरफ ये गाड़ी जा रही थी वन टू नाइन थ्री टू एम एम सिटी अहमदाबाद मुंबई सेंट्रल डबल लेकर गाड़ी जो है ये रूटीन रोड की ये गाड़ी है आज सुबह तकरीबन राइट टाइम में अहमदाबाद और बड़ोड़ा से निकली सूरत से पहले ही रोथान गां की तरफ जब ये पहुंची और अचानक जो है कोच नंबर सात और आठ जो है उसका अलग हो गया ये कोच के पास आप देख सकते हैं कि एक लेडीज जो है वहाँ मौजूद थी जब उन्होंने देखा कि दोनों डब्बे अलग हो गए उसने काफी जोर से चिल्लाया पहले लोग घबरा गए कि पता नहीं क्या हुआ है लेकिन बाद में समझ में आया कि ट्रेन जो है वो उनके दोनों डब्बे जो है वाला हो चुके हैं लेकिन कुछ ही दूरी पर जाकर के उस ट्रेन को रोका गया आ, ये आ, माना जा सकता है कि ईश्वर की कृपा रही कि एक बहुत बड़ा हादसा होते हुए बज गया अगर ये डिलेल होती तो शायद कई लोग इसमें जख्मी होते कई लोगों की जान के बात आ सकती थी जिसको लेकर के ये घटना की अगर बात करें तो सुबह आठ बजकर पचास मिनट की ये घटना थी जिसके बाद से ट्रेन के जो रेलवे के अधिकारी थे वो यहाँ पहुंचे या पहुंचने के बाद पता लगा जो ट्रेन दोनों ट्रेन के जो जोड़ा जो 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 जाता है कपलिंग जिसे कहा जाता है कपलिंग के टूटने के चलते ये हादसा हुआ है